Let's take a trip into the mind of a superstar, the most coveted title in the world of entertainment, Rockstar 2. Ram Ram गा कका, डॉक्टर से मिलना रहिस हे। मैं हरों, बैठ, का हो गे? मोला भूले के बीमारी हे गा। अच्छा, कब ले? का ती गा? बीमारी ह बे। का? कइसे पागल हो गेस का गा? अबे साले, अभी तो ते बोले तोला भूले के बीमारी कहिके। हाँ, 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 हावे का तो। दारू पीथस का रे? अभी तो 10 बजत हे, चल बना दे। साले बइला, पेग नइ बनात हों, तोला पूछत हों, दिन में कतना पी लेथस? एक पेग। अच्छा। अउ जब चढ़ जाथे तब पूरा बाटल। अबे, त एक दिन में कतना पीथस? तीन चार बोतल हो जाथे। अबे, ते एकदम पागल हो गेस, एकदम सीरियस केस हे। का हो गे मोर माँ ला? माँ ला? मोर माँ सीरियस हे ना। साले, सीरियस तो ते हवस बे। त मोर माँ कहाँ हे गा? मोला का पता बे, साले बइला, एकरे सेती हरे, ते दारू पीथस तेकरे पाय तोला भूले के बीमारी हे। भूख लागथे रे? हाँ, लागथे ना, हवस के। Oh shit. अरे मोर ददा, खाना, भात के बात करत हों यार। चल नाम बता। डोमेश्वर साहू। वो तो मोर नाम हे बे। चल, उमर बोल बे। उमर। अरे मोर बाप, उमर पूछत हों, के साल चलत तोला? याद नइ हे गा, 16 लिख दे। 16 के त नइ दिखत ते हा। नइ दिखत त 40 लिख दे। आधार कार्ड पकड़े हस रे? एमा तो नाम लिखा हे पी.के. सेठ। अच्छा, अच्छा, तभी मैं कहों, अभी फोन लगा रहिस ते पूछत हे, पी.के. बोलत हस का कि? साला मैं कहों, अभी रात के नइ उतरे, अभी काला पीहूँ। अबे, ओती ल छोड़, एती सुन, ये दवाई लिखत हों, बिहना कन एक ठन, मंझनिया कन एक ठन, अउ रात में एक ठन। अंग्रेजी के साथ के प्लेन के साथ? अबे, तोर दारू छोड़वात हों, साले, दवाई ला तको दारू सन लेबे, पानी के साथ लेबे बे। त उबले वाला पानी कि बिना उबले वाला बा? कुछु पानी म होय। हाँ, त तरिया के पानी ठीक रही। यहाँ गर्मी में कहाँ पानी खोजत रहूँ? अउ सुन, तोर दिमाग ला ठीक रखे बर तोर थोथना ला ऊपर डहन करके आ, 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 अइसे करबे, ठीक हे? अउ ये का हे बे? देखा, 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 देखा। देखा। साले, दारू छोड़वाए बर आथे, दारू पिए बर आथे इहाँ। दवाई हरे गा। अउ ये का हे बे? चल भाग साले, मैं तो कुछु नइ कर सकूँ। साले दिमाग खराब कर दे हे। त तोर से कोन इलाज कराए बर आए हे? जा, डॉक्टर ला भेज। अरे, मिही डॉक्टर हरों मोर ददा। अच्छा, अउ मैं शाहरुख खान हरों। अरे रमेश, एला बाहर निकाल तो। साला दिमाग खराब कर दे, कहाँ कहाँ ला जाथे साले देहाती आदमी मन ह।